आदिवासी मन के विकास अउ उत्थान बर लगातार हमर सरकार काम करत हे। सबसे ज्यादा जरूरी आर्थिक उन्नति के, अउ ओकर बर एक जेन योजना हमन बनाएन, कार्यक्रम लेके आएन कि सब किसान मन के ऋण माफी, तो में पूरा प्रदेश भर के किसान मन के ऋण माफी होइस। 2500 रुपया क्विंटल धान खरीदी शुरुआत करेन, ओकर लाभ भी आदिवासी समाज के किसान मन ला होवत हे। 9000 रुपया प्रति एकड़ के हिसाब से अभी हमन ह राजीव गांधी किसान न्याय योजना देत हन। अभी ये साल के, पिछले साल के सब देवा गे, ये साल के दूसरा किस्त आज हो गे 13 तारीख, 20 तारीख के दूसरा किस्त फेर आ जाही, काबर कि लुवई, निंदई काम हो गे, रोपा लगई काम हो गे, निंदई चलत हे। अउ 28 तारीख के बेटी माई मन आही, तो लुगरा ले बर लागही, तेकर लुगरा ले पहिली तुंहर मन के खाता में पैसा चल दिही। तो जतका झन बेटी माई मन आए हो, बहिनी मन आए हो, सियान मन हो, मइके जाओ तो अपन मइके वाला मन कर लुगरा बने ऊंचहा लेवाहू। काबर के नकदी पैसा देवत हे, मतलब 20 तारीख के। कंजूसी मत करे मइके वाला मन, हाँ? ये बात के ध्यान रखो, जतका नोनी मन आए हो।